जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल कुनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। ते मैं आशा करत हूँ मस्त मस्त हो संगवारी हो। त आज हमर यहाँ बनाबो कुकरा के सब्जी, काबर कि भैया कुकरा लेके आए संगवारी हो। त हमन बनाबो आज कुकरा के सब्जी। आप मन बने रहो ब्लॉग में संगवारी हो, मैं आप मन ला दिखाऊँ। ये हमर भैया ह लाने हे देसी वाला कुकरा, देख सकथो। कुकरी के कुकरा तेला कमेंट में बताहू संगवारी हो, मोला कुकरा हरे तइसे लागत हे। अउ ए धरे दीदी हा, तभी हमन एकर बनाबो सब्जी। देख सकथो, ए देख कुकरा ल धर के बउआ इतना मस्ती करत हे, एको कनक नहीं डर्रात हे। अउ ओतना टाइम कइसे कहत रहिस पता हे संगवारी हो, कुकरा ल सर्दी धर ले ला सिरप पियावा कहत रहिस हे, मतलब दोनों झन ला सर्दी धर ले हे। अइसने मजाक करत रहिस संगवारी हो, दे ओकरे ऊपर चढ़ गे, देख सकथो। ए देख सकथो, मस्त बढ़िया, तोला डर नहीं लागत हे बउआ? तो देख सकथो, एदे मस्त बढ़िया डबकत पानी हा। अब एमा हमन डालबो कुकरा ला। देख सकथो, देख कुकरा ला गरम पानी में बोरत हे भैया हा। वाह, देख सकथो, एदे ये एकर पूरा खातिरदारी ल भैया करही एकदम तबाही टाइप से सुधारना ला। कइसे सुधारथे तेला बताहू संगवारी हो कमेंट में हमर भैया। देख सकथो। कुकरा देसी खाएंगे आज तो। देख सकथो, ओदे मस्त ओकर बाल ला निकाला संगवारी हो। इतना फास्ट देख सकथो, इतना फास्ट। मशीन भी फेल हे संगवारी हो, एदे मोर भैया के सामने मा देख सकथो, इतना फास्ट, इतना सारा निकाल रहिस एदे। तब थोड़ा देर बाद मिलथन संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तो देख सकथो, ओदे ओकर पूरा बाल फाइनली निकल चुके हे। दोनों झन हमर दीदी भैया मिल के लगे हेवा। संगवारी हो, ये देख सकथो, फाइनली हमर कुकरा हा रेडी हो चुके हे, निकल गए हे। थोड़ा थोड़ा बस बचे हे एकर बाल हा। अउ भैया वाला भूंजी, देख सकथो कतना खुश हे हमर भैया, आज कुकरा साग खाबो कहिके। तो देख सकथो भैया मस्त बढ़िया ओदे आगी में ओला भूनत हे। हल्का हल्का छोटे छोटे बाल रहिथे ना, तेकर नाम से। अउ थोड़ा ओमन ना टेस्टी भी आथे ऐसे करे से, ना भैया? देख सकथो। त संगवारी हो देख सकथो, फाइनली एदे भुंजा गे हमर कुकरा हा, ना भैया? देसी कुकरा संगवारी हो, देख सकथो, बढ़िया चलही। आज हमन ह कम से कम 3 साल बाद खाबोन का चीज, कुकरा साग, देसी कुकरा। वैसे दुकान से बहुत खान, आज मस्त बढ़िया देसी कुकरा के एंजॉय करबो। देख सकथो कैसे कहा थे, हाव हाव। बने रहो ब्लॉग में। संगवारी हो देख सकथो, फाइनली एदे हमर कुकरा रेडी हो चुके हे। अब एकर कटिंग करही संगवारी हो। संगवारी हो देख सकथो, एदे मस्त बढ़िया भैया कैसे निकालत तंगड़ी मन ला ओकर डेना मन ला बिचारा के। ये देख सकथो संगवारी हो, मस्त बढ़िया काटत हे भैया। तो देख सकथो, एदे बढ़िया भैया काटत हे, छोटे छोटे कटिंग करत संगवारी हो। अउ हमन अब धनिया, प्याज अउ ये का बोलथे लहसुन, एदे एला मैं सुधारत हव संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली एदे ये लास्ट हरे, कटा चुके पूरा सब हे, देख सकथो मस्त बढ़िया दिखत ना, एकदम जबरदस्त तबाही टाइप से, एक नंबर। मोर कैमरा ल धर ऐसे। तो संगवारी हो देख सकथो एदे हमर कुकरा के बनाए के, कुकरा बनाबो ना तेकर मसाला रेडी हो चुके, मतलब पिसाए नहीं है, निकाल के बस रखे ना अभी पूरा। देख सकथो एदे दालचीनी, लाइचा, काली मिर्चा अउ जीरा अउ खसखस। अब एदे फूल ला का बोलथे दीदी तेला? मैं नहीं जानो संगवारी हो का किथे तेला, एला माँ ह जानथे का नाम ला। पर एदे पूरा अदरक हेवय, टमाटर हे संगवारी हो, अउ एदे प्याज हे, धनिया हे, फर वाला धनिया भी हे, लहसुन भी हे, अउ तेज पत्ता संगवारी हो। तो बने रहो ब्लॉग में, आप मन ला सब ला। संगवारी हो, माँ तेल ला डालत हे, कढ़ाई गरम हो चुके हे संगवारी हो, के तैयारी करत हे, पीसत हे संगवारी हो। एकर बाद मैं पीसहूँ ए धनिया, लहसुन अउ प्याज ला मैं पीसहूँ संगवारी हो, काबर कि दीदी हा अब्बड़ हाथ पिरात कहात हे तेकर नाम से। त बने रहो ब्लॉग में संगवारी हो। हाँ, जीरा डाल चुके हे संगवारी हो, देख सकत हव। अब तेज पत्ता के पारी आ गे हे, ओदे डालत हे। प्याज भी डला गे संगवारी हो, देख सकत हव, मस्त बढ़िया। बढ़िया। दिखत संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, ये दे हमर उनकी जीरा, तेज पत्ता अउ जतना भी मसाला मैं आप मन ला दिखाए रहे हव, वो सब पिसा चुके हे संगवारी हो। अब बच गे प्याज अउ लहसुन अउ धनिया, एला मैं पीसहूँ संगवारी हो। मिर्ची लात हे दीदी खड़ा वाला, ये दे, ये दे संगवारी हो, ए मन ला मैं पीसहूँ। त बने रहो हमर ब्लॉग में संगवारी हो। त संगवारी हो, ये दे हमन हा लहसुन अउ धनिया मिर्चा रख चुके हन, अब पीसबो संगवारी हो। कइसने बनावत हे भगवान। त संगवारी हो, देख सकथव, फाइनली अब पिसा गे हे। अब्बड़ मेहनत करे लगथे संगवारी हो, बइठे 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 अब्बड़ टाइम ले घिसे लगथे। हाँ, पसीना घलक छूट जाथे पीसत तक ले। जल्दी जल्दी पीसना हे, काबर कि ज्यादा भूंजे नहीं ओला, अउ ज्यादा भूंजथे त ज्यादा हार्ड हो जाथे देसी वाले हा। मैं तो अभी पीसे नहीं रहितेंव एला संगवारी हो, दीदी पीसथे, वो तो ओकर हाथ लागथे कि कोई बेचारी थोड़ा खुश होवत हे कि मैं पीसत नहीं हूँ, मोर हाथ नहीं भरभराय आज कहिके। तो देख सकत हव, फाइनली हो चुके हे चिकना। क्यों कराऊँ अभी दीदी? तब एला उठा लेथन संगवारी हो, एमा हमन अब आही प्याज अउ पत्ता के पारी, तेज पत्ता। ये देख सकते हो। दे मोला तेल। चालू करे ले हम। ये देख सकत हव, मस्त बढ़िया भुंजा गे, अम्मा डाल दिस मसाला। होए दे मस्त बढ़िया हल्दी धनिया डाल चुके हे, कुकरा भुंजाए के बाद डाल चुके हे संगवारी हो माँ। अब डालही एमा नमक। अब डालत हे एमा नमक। का डालत हे? फाइनली भुंजा चुके हे, अब डालत हे दीदी ह पानी। पानी मतलब चावल ला धोए रहे वाला पानी, ये दे। देख सकत हो, चरोहन पानी डालत संगवारी हो। का जबरदस्त दिखत ना। मोरो आवाज ह रिकॉर्ड होथे। अच्छा, बस, बस। तो फाइनली पानी डला चुके हे संगवारी हो। अब माँ खुदी रांध करत हे। डाला संगवारी हो, देख सकत हो। मसाला जो तो संगवारी हो, देख सकत हो, फाइनली हमर कुकरी सब्जी बन चुके हे। कितना जबरदस्त दिखत, देख सकत हो, एकदम जबरदस्त संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो ला अतके दूर ही बस रखथन। अगर वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो।